भाभी। ओहो, प्रधानमंत्री, हो लिया के त्यार? के बात भाभी, आज तो घणी बड़ी फीत ला दी तन्नै। नए जूते, नई पैंट, नई आ बुरशट, के बात, कड़े तै आवैं सैं ये? भाभी, कड़े तै आणे थे, बाबू की पेंशन आई थी, कॉलेज में जाण नै मेरे तो लत्ते कोन्या थे, इब ल्याए लत्ते जूते, बाबू नै दिवाए हैं। अच्छा, जद्दे तो मन्नै न्यू कही, अक बाबू पिलसण आई सै ना, वो पीसे दे दे, घर में और भी खर्चे घणे हो हैं, किमे सामान ल्यावांगे, जद तो वो नाट गया, ईब कड़े तै आ गई ये? ये भाभी फिर चाहिए तो थे, ये बता, मेरे तो ना तो जूते थे ढंग के, ना लत्ते थे, जूते थे 3 साल हो गए, वो चल रहे थे पाट लिए मैं, ये पहर के तो के जाऊं बता, भूंडा लागे, जूते तो चाहिए थे ना। हाँ, वैसे पढ़ण जावै सै उड़ै, कोई रिश्ता आले कोनी बैठे थारे, अक नई नई ड्रेस गाड़ के जाओगे अर पाछै उड़ै जाके थमनै पसंद कर लेंगे जांदे। भाभी, इस बात का तो मन्नै भी बेरा है, कॉलेज में पढ़ण लिखण जाया करैं, अर वा के रिश्ते करवाण की जगह हो है। पर तू आज इतनी गर्म क्यों हो रही है, तेरे के हो गया? भाई तो जो घर में कपड़े सैं ना, उन तै भी हो जाएगी। घर के खर्चा कान्नी देख ल्यो, ना खाओ म्हारा खून जमा ए। भाभी, फिर मैं कुछ घणी चीज थोड़ा ना मांगू हूँ, इब ए लत्ते आए हैं भाभी, अर जूते आए हैं। मैं तो अपणा पाटे टूटे पहर के जिसे भी उसमें गुजारा कर रहा हूँ। अर कापी किताबां का भी देख, मैं ना भाई पे बोझ गेरदा है, ना किमे तन्नै कही मन्नै आज दी तेरे तै। मैं तो यार दोस्तां की मांग के अर न्यूए काम चला ल्यूं हूँ। तन्नै न्यू बेरा सै, कापी किताबां के पीसे कित तै आवैं सैं? कोनी लागदा, खर्चा के कोनी लागै, सारी किस्त थारा भाई भरै सै, एकला घर का चलाई जावैगा के वो, अर तेरा बाप सै वो, क्याहें काम का भी हाथ कोनी लगावै। न्यू काम करे, इन्नै छोड़, पढ़ रहा सै। भाभी, मेरी बात सुन, मेरी बात सुन भाभी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, यो काम ना करे भाभी। तेरे हाथ जोड़ने तै म्हारा काम ना चालै, भाभी। म्हारा काम चलेगा, तेरा काम करी। भाभी, मैं सारा काम कर दूंगा, पर यो मेरा सेमेस्टर रह रहा है, यो मन्नै पूरा कर लेना। कर राख्या सै, पूरा कर रख। छोड़ उरे नै। हाँ, के भाभी, काम करया कर किमे। ये मेरी किताब कोनी भाभी, मांग के लाया था। किसके तै मांग के लाया था? अच्छा, गेल सी थारे भाई नै कितनी किताब ल्या के दी थी? वो पुराणे सेमेस्टर की थी। मास्टर की थी, पीसे ना लागे थे उनके। ले सर, तेरा बाप तो तोड़ा तोड़ा लिया, खर्चा इतना करी जा तेरे ऊपर है, तार के तेरा बाप का रे। भाभी, बापू के करे, मैं तो कुछ भी ना मंगाया। एक बैग लिया था पहले कॉलेज का, किताब भी मैं तो मांग के लिया था भाभी। कॉलेज की फीस भरी, वा किसने भरी थी? वो तेरी माँ रांड मरगी, उसने भरी थी। भाभी, माँ ने क्यों कहा? वो तो बेचारी चाली ऊपर। उसने तेरा के बिगाड़या है? यो ए तो रोला सै, वा गई, इसने बुढ़ाकड़ ने और क्यूं कोनी लेगी? तन्ने तो फिर मैं आपे धक्के मार के काढ दियूं, तन्ने आड़ै कोनी रहण दे फिर। भाभी, कोई बात ना, मैं टाल कर दूंगा, पर ये आज जा लेने दे भाभी, ये किताब। मैं तो जमा भी कोनी जाण दूं। अरे इन किताबां का हाथ ना लगा दिए, बड़न दे इन्ने। न्यू काम कर, वो डांगर खोल ले अर चरा के ल्या, भरोटी कोनी आवै मेरे पे, ठीक सै? अर जब भरोटी ले भी आऊंगी तो कटै कोनी। रोटियां जोगा काम कर ले, न्यूए टूक तोड़न नै कोनी अड़ै। मैं सारा काम कर दूंगा भाभी, भरोटे भी ले आऊंगा, पर एक बार ये किताब उसकी उल्टी दे आण दे भाभी। तू न्यू काम कर, अर तू लिकड़। भाभी। के भाभी? तू चल, वो डांगर खोल ले, अर बड़ ना जाइए आड़ै, निन्ना ले। सारे आड़ै ठा के किताब अर चल दे सै, जाणी आड़ै आल्हा ही कारखाना सै। म्हारा तो किमे खर्चा ए कोनी होंदा, म्हारी औलाद होगी पैदा, उन खातर के करांगे हम ही? जो कमावां सां, वो इन पर लगा द्यां सां। इनका छापा लग गया। पढ़ाऊं तो कितना? आण दे इस बुड्ढा नबीब का। राहुल, अरे उड़े बैठ गया बेटा, धर ल्यान तो अंगारी। हाँ, आ गया था। अरे, कई देर ला दी बेटा, के बात, आग कोनी बळ री थी के? ना, ना, बळ री थी। बेरा ना बेटा, उड़े जाके बैठ जा चूल्हे धोरै, हैं? अर तन्ने बेरा, तेरे दादा के जो है ना, हुक की उठ जाए, हुक के मारी। हुक की उठै क्यों ना है? एक तो यो जैसा गठिया सा तड़कै ए पहली, तमने और किमे तो काम सै कोनी ने, किमे काम कर लिया करे, बैठे नै टूक कोनी मिले न्यू। ए काकी, न्यू क्यूकर बोल रहा है, मैं दादा के आ जाऊं हूँ, बैठ जाऊं हूँ। भाई तू आए क्यों जा सै, तेरे घर कोनी? बेटा के बात होगी? तो यो भी पोता है मेरा, हैं? किसी बात करे सै? तेरा पोता कोनी, पड़ोसियां के पोता बणाई, पोते कोनी बणाया करें, इन्हें छाती कै लगाई राखै सारी बारे, और किमे काम ए कोनी इन्हें। ए किमे ठा के थोड़ी ले जा बेटा यो, हैं? आ जा। ठा के ले जा कोनी, यो थारी खराब माटी, नीत खराब करण लाग रहा। ले यार, होक्का भर के धर दे सै, बस सारा दिन, और किमे काम ए कोनी इन्हें। राहुल। तो बूढ़ा लोग हुक्का पिया करे काकी, न्यू क्यूकर बात करो आप? काम भी करया करें हैं, अर घणा जबान ना लगावे, या जबान थारे घर नै लगाइए, म्हारे घर नै बैठ के फालतू बोलण की जरूरत ना सै। बेटा, सारी उम्र काम भी नहीं करे हम, थारे खातर कमाया सै। के कमाया सै? अर कमाया सै तो दुनिया कमावै है, हमने कौन सा पहाड़ तोड़ दिया? राहुल, बेटा, कोई बात नहीं, तेरी चाची है ना, दिल की बुरी कोनी, वो कह दे सै। हाँ, वैसे या बात कही जाइए, यो मेरी बात क्यां ना मानेगा फिर? एक में का सुनेगा और दूसरी में का काढ़ेगा, अक या तो दिल की बुरी कोनी। क्या हो गया? क्यों रोला कर रही हो तड़के तड़के? होवा के था, तड़के कहीं बैठ जाओ का भर की नै, और यो भर भर प्याई जा सै, और फिर न्यू कहेगा, मेरा सांस उठ रहा सै। सांस और के म्हारा उठै है? बाबू, ये बुढ़िया ठीक कह सै? एक तो तेरे बीमारी, डॉक्टर तन्ने मना कर रख्यो, 24 घंटा दवाइयां में पैसा लगावां, घर में बाबू और भी तो खर्चा होवै है। बेटा, मैं मानूं खर्चा होता है, लेकिन इतने होक्के कित पीऊं मैं? एक आधी बार राहुल आ जाए है, यो भर दे है, ना तो कौन भरे है? एक आधी बार की बात करे सै, तो सारी बारे तो आड़ै बैठा रह सै, किसे टाइम भी नहीं बुझण देंदा आग नै, सारा घर में धुआं करी रखे सै। अरे बाबू, यो भी उलाहना तो नहीं मिलेगो, क्यों बालकां नै बिगाड़ै है? ना के बिगाड़ूं था बेटा, मैं तो आगे कहेगा तो टाला कर दूंगा बेटा। राम राजी रहो। बात तो थारी भी ठीक है, के बिगाड़ो था, बिगड़े बिगड़ाए के बिगड़े थे इसको। अच्छा, न्यू क्यूकर बात करो था? ठीक कहूं भाई, किमे काम करेगा घरी। भाई, तू थारे घर नै रहा करे, अर म्हारे घर नै ना आया कर, ठीक सै? अर बाबू नै तो शर्म आंदी कोनी, और बालकां नै बिगाड़न लाग रहा। अच्छी शिक्षा दिया करे, उल्टा न्याऊ शिक्षा सिखाण लाग रहा सै। मैं तो था ना, मैं दादा कन आ जाऊं, होक्का भर के प्या दूं, बतला दूं दादा तो रह। वाह, ये तो बात सै, म्हारे धोरै क्यों आओगा तू? हम ही तो दुश्मन सां तेरे, और यो सै सब किमे। बेटा, एक बात बताओ ना, मैं के इसने होक्का पीणा सिखाऊं सूं? मैं पीण भी ना दूं इसने। मेरे खातर भरवा लूं हूं, और आगे तो मन्नै नाटण लाग रहा, भाई, कति कोनी होक्का पीऊंगा। अब बाबू, एक बात बताऊं के, किमे हांडा फिरी करे करो, डांगर डूंगर नै खोल के जोहड़ कानी ले जा। बेटा। वो काम कोनी करना इसने तो, इसने तो बैठे नै खाट पै आड़े सींच दियो और पूजा और करण लाग जाओ इसकी। यो मोटापो दुखी भी करेगो पाछै। राकेश, एक बात बता, डांगरां नै ले तो जाऊं बेटा, मेरे बस की बात तो कोनी, वो भाज जा कोई सा डांगर, फिर थम मेरे न्यू कहोगे भजा दिए डांगर, फिर मैं कित बड़ूंगा? चाचा, यो काम तो आप ही कर जाएंगे। रोटी खांदे न्यू ना सोचो, कदे कोई थाली सरका ले आगे तै खाओ ना, उसका काम में भी ध्यान दिया करो। जब नीत करके काम करो ना, वो डांगर के भाज जा। अब के बात है भाई? बहुत। यो काम तो चाचा भी कर सका है, डांगरां का तो। चाचा नै काम कोनी। चाचा नै काम कोनी नै। तू बता के चौधरी सै म्हारे घर में तू है? राहुल, तू ना बोलो बेटा, कोई बात नहीं। एक तो यो बिगाड़ रखा सै, बिराना बालक है, अर एक वो छोटला सर पर चढ़ा रखा, वो किमे काम करता ना धंधा करता, ले सर किताब लेके बैठ जा सै। हाँ बेटा, थारा उसने के बिगाड़ा है? पढ़ लिख के किमे काबिल बन जाएगा, तो थारा ही काम आवेगा काल नै। हैं? ते कलेक्टर कोन लागे वो? बाबू, या ठीक कहवै सै, घणा पढ़ लिया वो, अक किमे काम धंधा लगा दे, मेरे भी सहारा हो ज्या। बेटा। एकले तै घर कोन चाले एक रे। राकेश, मन्नै बेरा है एकले तै घर कोन चाले। बेटा, उसनै दो आंख पढ़ लेने दो, थारा ही सहारा बन जाएगा। और कित ले जाएगा वो, न्यू बताओ नै। तो थोड़ा पढ़ लिया के वो? बाबू, कोई किसी का सहारा ना बने, सहारा तो वो देखा जाएगा, ईब करेगा, पाछे ब्याह पाछे तो न्यारा हो जाएगा, म्हारा क्यां का सहारा होया? पाछे कोई कोन बूझे बाबू। ठीक सै बेटा, उसनै कह दूंगा भाई, पढ़ाई की टाल कर देगा। अरे तो पढ़ी जाओ और बस ही उसको ऊपर लगाई जाओ, घर चलाओगा तो उसने पढ़ाओगा। कोई बात नहीं बेटा, सवेरे सवेरे कलह नहीं करया करते, थारी सारी बात मान लूंगा। और उसनै न्यू बूझिए, पढ़ाई पर खर्चो कितना लागे? बेटा, मन्नै बेरा सै, खर्चा लागे है पढ़ाई में, तो फिर के करूं मैं, मेरे तो बस की बात सै कोनी। माथा मारा है इसके, ये रांडी रोणे है, चल ना अपने। ठीक है बाबू, कर लिए बात। और तू रे, और ना पड़ जा फिर तू। राहुल बेटा, तू ना आया कर, ये किते जा रहे हो ना आगे पीछे, जब आ जाया कर, ठीक सै ना? ऊपर बोलना ही है। के बोलना बेटा, इब तेरा आगे ही ना बोलना थे। बता। न्यू बेरा कोनी, मेरे तै बड्डे हैं, मेरा बाप है, मेरा सुसरा है। बेटा, इतनी अकल हो भगवान ने दे रखी हो इन ताईं, तो सारी ने समझानी चाहिए कि बालक सही है, हैं? बालक आले हो रहे हैं। और राहुल, एक बात और बता बेटा। रवि। बाबू। आ जा बेटा, बैठ। ठीक सै बेटा? चाचा, राम राम। किन्ने चला गया था? के जाणै था बाबू, आड़े था, इब घर कानी तै आया हूँ। अच्छा। हाँ। मैं तो सोची किते भाई कॉलेज कानी चला गया हो, तो मैं खर्चा पाणी ना ले गया आज। किसा कॉलेज बाबू, तू किसा उदास बैठा है? बेटा, के उदास बैठा हूँ मैं तो। उदासी तो जिंदगी में सै बेटा। जिस दिन थारी माँ मर गई थी ना, उसे दिन उदास हो गया था मैं। हाँ बाबू। ये तेरी भाभी है या भाई, कोन्या टिकण दे, के करूँ मैं? भाभी के बाबू, या तो कदी बैरण आगी। तड़के मैं कॉलेज में जाण की कहूँ था, किताब छीन कर फेंक दी मेरी। न्यू बोली, बड़ नी जा कॉलेज में, के लेक्चरर बणेगा। वा ए कह थी, न्यू बोली इसकी पढ़ाई बंद करवा दो। अर बेटा, मेरे पर खर्चा सै कोनी, ना मैं बेटे ने पूरा पढ़ा देंदा। के करूँ मैं? मन्ने न्यू कहा था बाबू, फाइनल पेपर रह गए, ये दे लेण दे। तो साल तो खराब जाएगा ना, के फायदा लाग्या करेगा फिर, डिग्री भी ना मिले। कोई बात ना बेटा, मैं किसे भी कोशिश करके पीसे मांग के ल्याऊंगा। अर तू आड़े न्यू ए कह जाया कर, चला जाया कर कॉलेज में, न्यू कह मैं तो और किते जाके आऊंगा। बाबू, के चला जाया कर, मन्ने बेरा ए, तेरे जाए पाछे ताने मारने शुरू कर देंगे। काम यो थोड़ा बहुत आके काम करवा दे, इसने आच्छा भूंडा कह देंगे। इबे तो भी होकटी भर की ले आया था, इसके पीछे पड़ गए दोनों धणी फिर। बोले, यो आड़े क्यां खातर आवै है? यो के ठा के ले जा बेचारा, न्यू बता। बाबू, इनका सुहाण कोन्या किसे की भी, इनने तो बस अपना अपना पेट भरना है। इनने न्यू ना बेरा अक उस माँ के मरया पाछे उस बाप ने कितने दुख ठा के हम पढ़ाए लिखाए हैं, अर ब्याह का बराबर का कर दिया। फिर भी समझदा नहीं। बड्डा वो है, पर समझाणा मन्ने पड़े है। बेटा, कोई बात कोनी, मेरे इस बात की कोई गिला कोनी। राकेश के है ना, जब दर्द हुआ तो पराई जाई है, उसका तो के बुरा मानूं मैं। या ए तो बात है बाबू, जब अपना एक खून जे खोटा हो जा, तो बता किस ते के कहा जा सके है। वो तो बाहर की आई, वो तो कहेगी। सोचना तो इसने चाहिए ना, इसने तो सारा वो दौर देख्या है, क्यूकर उस गरीबी में तै लिकड़ के, क्यूकर मेहनत मजदूरी दूसरा का दिहाड़ी करके पढ़ाए लिखाए, पर इसने के बेरा बाबू। वही बात सै ना, बोल्या, पाछली करणी अर छोटो गेरो पाणी में, नेकी कर दरिया में डाल, वो काम कर रहे बाबू ये तो। बेटा, कोई बात नहीं, मन्ने तो आदत पड़ रही है, सुन गया मेरी बात? ना बाबू, मैं ना जा किते भी कॉलेज में, मैं आड़े रहा करूंगा बस। तेरी अपना सेवा पाणी होंदी रहेगी, तो कुछ कर दे कोन्या। बेटा, थोड़े दिन की बात है, तेरे पेपर क्लियर हो जाएंगे ना, तो किते नौकरी लाग जाएगा, मन्ने भी बुढ़ापा में सहारा हो जाएगा तेरा। ये रोटी देंगे कि ना देंगे, इनका के भरोसा है, न्यू बता। तेरे जी ने और कलेश हो जा बाबू। और रोटी की के बात करे है, जब तक मैं जीऊँ हूँ, जब तक तन्ने तो रोटी सै ही सै। चाहे मन्ने कित्ते कुछ करना पड़ो, चाहे किसे के दिहाड़ी मजदूरी करनी पड़ो, ईंट ढोनी पड़ो, कुछ भी करना पड़ो, पर तन्ने रोटी जरूर बाबू। के करूं बेटा, मन्ने तो अपनी जिंदगी में बथेरा करया सै, आड़े ताईं पहुंचा दिए। ये इनकी मर्जी, जिस राखेंगे उस रह लूंगा मैं तो। अरे भाई, तू भी क्यों आच्छा भूंडा होया करे? इनका शर्म कोन्या भाई, ये किसी ने कुछ भी कह दे हैं। राहुल, हाँ। ठीक कह रहा भी, तेरे को यहाँ बेटा धक्के मार देंगे, मार पिटाई कर देंगे। कोन्या रे भाई। फिर मेरी आत्मा रोगी बेटा। तो है, मौका देख के आ जाया कर जब मैं ना हूँ। म्हारी भी कोन चलदी भाई, के करां? अरे राम बरगा भाई था, राम बरगा, पर ये इसी बैरण आई है, इसने आन दे वो रावण तै भी बुरा बना दिया। कोई बात नहीं, कोई बात नहीं बेटा, चिंता ना करे। न्यू कह रहे स्याणे आदमी, अपना मारे तो छाया में गेरे। कोई बात नहीं, समय बलवान है, जिस रखेगा उस रहना पड़ेगा बेटा। दादा, रोवे क्यों है? बेटा, रोना तो आए जा, के करूं, और मेरा के जोर चले? दादा जी, तो मैं आऊं, बता तो रहा। आ जाए तो मेरा जी लाग जाए बेटा, टाइम पास हो जाए मेरा, ना तो सारा दिन पड़े पड़े मैं दुखी हो जाऊं। के करूं बेटा, इनके ताने सुनी जाऊं, ये किमे किमे कही जा, रोटियां पर रोण लाग गया है, कितनी रोटी खा जाए बेटा, बेटा कि जो बेटा जितनी भूख होगी उतना तो खाना पड़ेगा। मैं तो थारा कारण आ जाऊं, या चाचा कारण आ जाऊं। कोई बात नहीं बेटा, मैं जीऊं इतने तो आएगा। मन्ने मेरा बेटा बाहर मिल लिया रहा, आड़े ना आण देंगे तो। बाहर क्यों मिलांगे? आड़े आऊंगा मैं, ते कितनी बार कही जाऊं चाचा, और मैं आऊंगा जरूर, थामने कोन छोड़ूं मैं। ठीक है बेटा, तेरी मर्जी है। ठीक सै बाबू, माड़ा मन ना करे। अर मैं जाऊँ हूँ एक बार, मैं सै संभाल आऊँ, ना तो आन दे फिर सिर पर चढ़ेगी। ठीक सै बेटा, जाए। तू थोड़ा सा आराम कर ले, फिर आके किमे चाय पाणी बणा के दे दूंगा बाबू तन्ने मैं। ना कह तो मैं चाल पड़ूं ना, बेटा। मैं दे दूंगा चाय पाणी बना के। ठीक सै, तू चाय दे दिए। हाँ, ठीक। मैं म्हैसां ने संभालूं भाई, हैं? ठीक है चाचा। संभाल बेटा, जा। ठीक है दादा, मैं ले आऊँ चाय पाणी। लिया बेटा, किमे दे तो। ये करे, चोटनी है, बस की बात ही होक्का ही भर ल्याऊंगा मान के, हाँ। अरे होक्के पर रोला फिर मचाओगे भाई, होक्का ना ल्याओ भर के, ना ले। इस बुड्ढे कै जम्मा भी शर्म नहीं है। न्यू नहीं बेरा, या घर का करेगी अक डांगरां का करेगी, ना खेत में जाके आवे कोई भी, डांगरां ने तो संभाल सके है। अर कहवां भी घणी आं, लेकिन एक भी कोन लागे। इसकै के लागे थी, माणस हो तो लागे, इसकै के लागे थी, पत्थर सै तो। एक यो गंठा सा की बैठ सी है आड़े। आप भी थोड़ा ध्यान दे ल्यो, अर भाई ने कह द्यो, घणाए पढ़ लिया, इब के करेगा यो, हमने जमा तली में लगा के छोड़ेगा। दुनिया भर की तो रकम सिर करवा ली, अर बाबू का समझ में नहीं आण लाग रही। बाबू ने कह दी ना, जब बाबू की मान जाए तो ठीक सै, अर मैं तो इसे समझाऊंगो, काम ही लगा दूंगा खेत में, के के खर्चो पाड़ूंगा मैं, उसकी फीस भरूं। बेबे। ए डिम्पल, ठीक सै? राम राम बेबे। मैं तो ठीक सूं। हाँ। आज तो जीजा भी घर नै है। के बात? घर नै एक दिन छुट्टी ले राखी है 2 दिन खातर। अच्छा, जब भी घर नै है। और बता दे जीजा, के हाल चाल है तेरे? हाल जमा बढ़िया है, तेरी बढ़िया। बता। मैं तो ठीक ए सूं, देख ले अच्छी तो हूँ, ठीक कोन्या लागती के? आज तो बहुत दर्शन दिया तभी है। मैं तो सरप्राइज दिया है, दर्शन तो तमने आपे कर लिए। अर ऊं भी माँ न्यू बोली, फोन करके ना जाइए, एकदम जावेगी ना, चौंक भी जाएंगे अर राजी भी हो जाएंगे। हाँ। राजी तो होवांगे। चौंक भी गए और राजी भी हो गए। साली घर नै आवे, राजी कोनी होवां। अच्छा जीजा, मेरी जीजी ते तो बात कर लेने दे मने। और बता बेबे, तू ठीक सै? मैं तो जम्मा ठीक सूं, अपने घर भी की बता, माँ ठीक सै के? माँ भी ठीक सै, बाबू भी ठीक सै, सब ठीक सै। और गाम वालां की भी बता दूं के? गाम राम की तो बतानी ही पड़ेगी, क्यों उड़े पले बड़े सां, गाम राम में सुख शांति सै? सब कुछ बढ़िया है। अरे ये है ना, वो काका नहीं है, उनका छोरा का ब्याह मांड दिया, तो तू कई दिन पहले आ जाइए। बेबे, कई दिन पहली तो मेरे पे कोनी आया जा, यो घर आला ए काम कोनी संगवाया जांदा ना, एकली हूँ रहगी। अरे वो किमे करे कोनी, बुड्ढा तो बैठा रह सै होक्का भरी, हैं, अर एक वो मेरला देवर सै, वो तो कॉपी किताब चाहे उसने पढ़ना हो चाहे ना पढ़ना हो, बहाना लेके बैठ जा खोल के किताब, अक मैं तो पढ़ाई करण लाग रहा सूं। बेबे इनकी मन तो पढ़ाई मार के छोड़ेगी इनसे बुड्ढा, तो बुड्ढा तो बस क्या है, एक जोगा भी कोनी, ना तो सुनदा ना समझदा। हाँ ए, फिर जीजा, किमे कहंदा कोनी के तू तेरे बाबू ने? के थोड़ी कहवां डिम्पल, किमे समझ में तो कोनी आवा उसके। डिम्पल, बताऊं, एक दिखावा में कहवे सै, अक या भी राजी रही जागी, अर बाबू ने कह दूं, जै करड़ी ढाल तै कहवे ने, तो वो कोनी समझा के, पाधरा हो जा जम्मा। बाबू है, सिर कोन फोड़े जा। तो जीजा, सिर फोड़न की कोई कहंदा भी कोन्या, पर आजकल है ना, न्यू सिर पे बैठाना भी नहीं चाहिए। गाम में जाके देख, वो तो गाम का माहौल है, थारा तो फिर भी ठीक माहौल सै उरे। गाम के बूढ़े खेत में जांगे, ईंधण भी लियावां सैं सिर पे। डिम्पल, ये बात मैं सारी बताऊं बाबू ने, लेकिन किमे समझ में कोनी आवे उसके। खेत में जाया हुआ, जोड़ पे जाया हुआ, डांगरां ने ले जा। बेबे, देख, मेरी तो नू पार पड़े कोनी ना, ठीक सै। इब यो एकला रह गया कमाणिया, घर का चलावे, अक इनका खर्चा ठावे, हैं? इब उसके मेरला देवर नू कह था, अक इब पीसे भरने पड़ेंगे, उसमें के फार्म फूर्म लगाओगा वो, कड़ तै ल्यावां बेबे इतनी इतनी रकम में। उसकी पढ़ाई पर लगाऊं, बाबू की बीमारी पर लगाऊं, कमाणी है मैं एक। तो जीजा कह ना उसने, गाबरू हो रहा है, पढ़ लिया बतेरा, कोई प्राइवेट धंधा कर ले, क्यों ना करता? वो तो कलेक्टर लागेगा और सब तै ऊंचा नाम करवाओगा, उसकी बाट देखे हो। और मन्ने बेरा सै, के बेरा कड़े बदनामी का झंडा फरकवाओगा वो। मन्ने के और बातां तो छोड़े, या आई है, किमे चाह की पाणी की बूझी है तै? ए बेबे, मैं तो भूल गई, बना के ल्याऊं सूं। ना। चाह क्यों, ठंडा ल्या दियो ने। हाँ, सही कही जीजा, खर्चा कर लिया कर किमे। और चाह तो ऊं भी ना पींदी आ। चलो ठंडा ल्या देंगा, रामायण छेड़ दिया हम दाई। खाली ठंडा नहीं, किमे खाण पीण का भी ले आइए। मन्ने बेरो है, बहुत नमकीन खावे तुम, लियाऊंगा सागे। ठीक सै, आज तो नमकीन भी खाऊंगी और मीठा भी खाऊंगी। ठंडा ठंडा तो सार लेगी, शाम में घुमाण खातर ले चलांगे, बाजार दिखा के लाऊंगी। देख आड़े मेरे सासरे का बाजार किसा लागे सै। या के नई बात थोड़ी है, इस बात को बेरो आवे घूमण खातर है या। अर जीजा तू घणी छुट्टी ले लिए, कदे बहाने बना बना चल्या जा, अक मेरा तो काम सै। अर साली तू थोड़े दिन और रुक जा, देख मेरे तो इतने दिन नहीं रुक्या जागा, पर जितने दिन रुकूंगी ना, आराम तै ऐश तै ठाठ तै रहूंगी। तू जितने दिन रुकेगी ना, इतने दिन ते ही छुट्टी ले लेंगे ये, और आप ही अच्छा तै घूमांगे फिरांगे, मौज मस्ती करांगे, ठीक सै? ठीक सै। काम तो सारी उम्र करांगा, साली कद कद आवे। सही कह सै। हाँ जीजा, खड़ा हो ले। चल, मैं ठंडो ले आऊं। लिया। नमकीन किसी ले आऊं, बता दिए बे। मिक्सचर आली ले आइयो। ठीक है। देख, न्यू बूझे है जणू बेरा ही कोनी, पहली बार आई सूं मैं। और सुना। तू सुना मन्ने, जीजा ठीक तो रखे ना तन्ने? ए बेबे, जमा मौज हो रही सै, मेरा कहे में चाले सै, इतनी भी बात आडी कोनी करा ना, जिस तरह मैं कहूँ ना, उसे हिसाब तै चाली जा सै। ए बेबे, हमने तो सोची भी नहीं हुई थी, सासू तो तेरा सै कोन्या, हैं? अर वो भी, वो तेरा देवर सै, उसका के ब्याह हो रहा सै, तू एकली सै राज करण आली, अर ठाठ तै रहा कर। ए मैं तो ठाठ करूँ सूं, अर वा आओगी तो मेरा कौन सा सीर रहेगी, ना मैं सीर राखूं ना। पड़न दे परै, यो ही घणी छाती फूक रही सै। और के? अरे किस बुड्ढा ने फोन पे रखा दे मेरा तो। और तो सारी बात ठीक सै, घर में क्यां की कमी कोनी, जमा सुख शांति तै रहूं, ना तो कोई मन्ने बैठदी ने ठावे ने, ना मन्ने कोई काम धंधे की कहे ने। अर यो बुड्ढा सा, इब चाह की कॉपी बना ल्या दो, इब होक्का भर ल्या दो, इब मेरे ये लत्ते धोइयो। बैठा बैठा चौधर छाटी जा बेबे, मैं तो इसने खा ली। आए, वो ड्राम सा हो रहा खा खा के, उन कह दिया कर, थोड़ी देही ना ला ले। कह दे, इतना ढीठ सै कि मैं कह ले, उसके काना में कज्जन लाग दी हो तो। ये तेरा सुसरा ने तो छोड़, वो तो बहाना बना ले है, मैं बुड्ढा हो रहा हूँ। और वो तेरा देवर, उसके तो हाड़ पा सलामत सै, वो किमे टल्ला ना मारता के? इतनी ये कह ले बेबे, उसका नहीं लागदी एक भी, एक कान में का सुना है और दूसरे में का काढ़ दे है। जमा नकटा हो रहा सै, वो क्यों सुनेगा? अच्छा तो खाण ना पा जा सै, अच्छा नहाण धोण ना पा जा सै, अच्छी नई नई ड्रेस लगावा सै और लिकड़ ले सै तड़का ही पहली। ए ठीक सै बेबे, छोड़ इसने, पाछे देखांगे। अर मैं तो न्यू कहूँ सूं, घणी भड़क ना लिया कर। अरे तो मैं आ रही सूं, मेरे ते बोल बतला किमे सुख दुख की। बेबे, किमे भड़क नहीं लेंदी। अरे तू रहेगी ना, इतना मौज मस्ती करांगे, अब इनके किसी का भय सै। और के? हैं? अर माँ ने तो कही सै, अक बेबे, जब तक वा नू नहीं कह दे ना, अक मैं छक ली, तू चली जा, इतना आइए भी मत ना। न्यू मैं कहूँ है कोनी ना, तन्ने बेरा ए सै। मैं तो राजी इतना राखी हूँ। ए फेर भी जाऊं तो गी, आड़े के मैं बसण आ रही सूं। ए बेरा सै, मेरा तो मन में न्यू थी, जे यो मेरा देवर ढंग का और न किमे, तो तन्ने उरे ही लिया आऊं, फिर यो तो कोनी कड़े तभी। ठीक सै, छोड़, और घणी ब्याह ब्यू की बात ना करया कर मेरे गेल, इबे ब्याह ना करावती मैं। अच्छा, कोई ना, कोनी करूँ। न्यू बता, इतना ठंडा लेके आओ, इतने तेरे खातर खाण पीण ना बना दूं किमे। अच्छा, भुजिया ले आओ तो का मेरा जीजा। अच्छा, भुजिया ही खाओगी? और? पेट खराब हो जाएगा, घणी तली होड़ी चीज ना खाया कर तू। रहण दे, किमे खराब ना होता। और तेरी जीभ लपड़ के मारे, तू भी खा लिए मेरे गेल। अपना मारे छां में गेरे, न्यू बेटा, ठीक कोनी हूँ मैं। ना बाबू, तू किसी बात करे है? तेरे अलावा मेरा कोई कोना बाबू, अर तन्ने बेरा है ना, ये मन्ने जीण नहीं देंगे। बेटा, क्या करूं, मेरे बस की बात तो कोनी। बस, फिर तेरी माँ का बुलावा आ लिया बेटा। ना बाबू ना, या बात ना कह, मैं तो जिंदे जी मर जाऊंगा बाबू, जिंदे जी, जब तू ना रहा था। बेटा, डॉक्टर ने जवाब दे दिया। कोई ना बाबू, बड़े हॉस्पिटल में देखांगे। एक वो राकेश जा आ जा तो बड़े हॉस्पिटल में दिखा लेंगे। इन गांव वाले ना बेरा बाबू, झोला छाप है ये। बेटा, इनकी बात पकड़े तसल्ली मान गया तू। अपन पर भी नहीं कोनी, कित जाओगा तो कित ले जाएगा, अपन कित ठाई आंडा। काली बात क्यों करो? और के? ये देख, ढोंग भरे पड़ा, एक बार इसने तो देख ले। भाभी। अरे, के बात होगी बाबू के? भाई, बाबू की आज तबीयत किमे घणी खराब सै। न्यू कर, चाल एक बार बाबू ने शहर में ले चलना। भाई, आज की नई बात थोड़ी है, रोज का काम सै। शहर में गोली पड़ी है रे पत्ता की, वो दे दो, हो जाएगा ठीक। और हम तो बाजार में जावां थे। भाभी, बाजार में जाओ थे, ठीक बात सै, चले जाइयो, तड़के चले जाइयो, बाजार आड़े अब मैं तड़के चले जाइयो। और जीजा, के कही थी तने, आज लेके चलूंगा। आज ही चलांगा, डिम्पल आ रही है, मैं शॉपिंग करवा के लाऊं इसने। अरे तू शॉपिंग करवा ले ये भाई, यो बाबू देख ले, आखिरी सांस गिणन लाग रहा है। अरे के शॉपिंग, सांस का कोई मतलब नहीं होंदा, शॉपिंग तो तड़के भी हो जाएगी। मने तो किते इसके गोली लागी दिखती ने जीजा। देख मरे ने। अरे भाई। डिम्पल, मेरी बात सुन। यो मामला सै म्हारे घर का। ओहो। तो तू बीच में ना बोले तो वो बढ़िया सै। क्यों ना बोले? बाहण सै मेरी, बोलेगी तो, पूरा हक सै इसका बोलने का। भाभी, घणा अंबर में मुंह करके नहीं थूक्या करे, उल्टा मुंह पे पड़या करे। हाँ, तो और जब तेरे माँ बाप के लिए ऐसी हो जा, तू न्यू छोड़ के चली जाएगी? क्यों हो जा मेरे माँ बाप का गेली? मेरे माँ बाप थारे की ढाळ ढोंग कोनी रचावें। भाभी, तू मन्ने किमे कह ले, पर बाबू ने किमे ना कहवे। अरे भाई, हाँ। एक बात बता, बाबू ने दवाई दुआवां कोनी के? डिम्पल के रोज रोज थोड़ी आवे यार। अरे डिम्पल तो आड़े रहेगी, जब बाबू चला गया तो कित होगा? अरे तेरे क्यों, के भर रहा है मन में? अरे तो दवाई दुआण लाग जा बाबू ने। अरे तू करावेगी, पढ़ाई का नाश होने लग रहा है। छुट्टी लेके आई है, 2-4 दिन में जावेगी और इसने शॉपिंग करवा के जी भेजूंगी मैं तो। अरे हाँ। बेटा, मन्ने मेरी हालत को छोड़ दे, कोई ने जाण दे ना बाजार में। अच्छा। हाँ। हाँ भाई। हम तो समझदार हो, हम तो देख ल्यो। के कोन देखां भाई, देखण लाग रह्या, दवाई दुआण लाग रह्या, दाम बूझण लाग रह्या। देखण है, यो मन्ने कह था अक म्हारे घर के बीच में मत बोल, अर यो बोलण लाग रह्या। इसने किमे कोन कहवे, यो तो उनको बहुत लाडलो है। हाँ भाई, एक बात बता, इसने के माड़ी बात कह दी? अरे, अपने बाप ने तू ठा के ले जा सकदा, अर पड़ोसी तेरे बाप की मेर लेवे, ए डूब के मर जा, डूब के। भाई, अरे बड़ा है तू। हमने तो बदनाम करनो है, ठीक सै। रोज ठा ठा ले जाण लाग रहे हो, और कौन ले जाए? कॉलेज में जावे। डूब के मरण के लेखे तो थारे सै, तम ही मर जाओ, म्हारा ही पैंडा छूट जावे। ए बेटा, जितने सांस आं उतने जिऊं बेटा, हाथ जोड़ूं, रोला ना। फिर इसने के थारी घेटी में गूठा दे दिया? जितने सांस आवे उतने लेण लाग। तेरे कर्म सै, भुगतेगा बूढ़े। बेटा, अच्छा तो करा नहीं जिंदगी में। जीजा, देख, मन्ने के कहा था, म्हारा घर का मामला है, अर यो बोलण लाग रह्या, इसने कोई ना रोकता। देख ले जीजा, ये देख ले। भुंडा बोले सै। इन्हें तो बदनाम करने की आदत पड़ रही है। एक तो काम करूं और इनको खर्च उठाऊं। इन्हें शर्म ना आवे, चाहे किमे कर दो कितना भी। इनका भोभा भरण का ही कोन्या। कोनी मरा यो, किते गोली ना लागदी इसकै। ए बेटा, तेरे हाथ जोड़ूं, डिम्पल ने सामान दुआ ल्यो तम, मैं तो ठीक सूं। कोई तो अगर रांड का गुलाम, यो साली का गुलाम है, साली का गुलाम। देख ले जीजा, कितना फालतू बोल रहे हो। भाई, इतना फालतू नहीं बोलना चाहिए, ठीक सै। एक तो काम करूं, तो खर्च उठाऊं। अरे खर्चा पूरे घर का हुआ है, मेरे ते किमे अकेले ते कुछ ल्या के ना देंदा तू, अर बाबू की दवाई लेणी है, अर तन्ने शर्म नहीं आई। मैं तेरे को कल ना, भगवान तेरी औलाद के लिए ऐसा करे ना, जब तन्ने बेरा पाटे। तो बाप तो तेरा भी सै, तू ले जा ठा के नै। अरे भाभी, मैं तो ले जाऊं, जब मेरे गोज में कोई अन्ना हो तो। ठीक सै, तुम चले जाओ पीछे। बड़ा ना अन्ना, काम के ऊपर तो पड़ेगा। काम लाग जा, अन्नो आपे आण लाग जागो। और राकेश, बेटा, तेरे हाथ जोड़ूं। जा भाई, तू डिम्पल दुआ ले सामान। हाथ तो मैं जोड़ूं बाबू, कड़े जाऊं मैं, पहली चोट बिजकी मारोगा। जीजा, देख, पहले ही वार हो रही सै, ऊपर तै इनने नाक मार दी, वे दुकान बंद हो जाएंगी, फिर के करांगे? दिमाग खराब करके छोड़ दिए। ए बेबे, चाल, पाछे के रोड की धूड़ ले आवे तू। वो डॉक्टर ने भेज दूंगा, गांव वाले ने दिखा दिए, गोली दवाई दे देगो। चल। चल ने, इसके तो रोज के फंड सै, यो घूम रहा है, और को कटाना रांद इसकी, इनका तो रोज का यो है भी घर सै। बेटा, स्याणे आदमी न्यू कहा करे, हाथ का लिखोड़ा मिट जाया करे, लेकिन तकदीर का लिखोड़ा कोनी मिटे। म्हारी तकदीर में तो ठोकरें हैं बाबू, अर ये खाणी हमने, बेरा मन्ने सही है। ना जिद्दी करे बेटा, ना जिद्दी करे, कोई बात ना, मैं अपने ढंग में पड़ा रहूंगा। बिना बाप के बेटे ने कोई अच्छी भुंडी कह जा, थप्पड़ घुसेला मार रवि रे, रवि, किन्ने गया बेटा? अरे प्यास लग रही मन्ने बहुत, जी निकल गया मेरा बेटा। अरे किन्ने गया रवि? पानी नहीं। दादा, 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 दादा। दादा, दादा, दादा। दादा, दादा। चाचा। चाचा रे। ओ चाचा। चाचा। भाई रवि। चाचा। अरे, के हो गया रे? क्यों रो कर? बाबू, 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 के हो गया बाबू? बाबू, अरे रुक जा, डॉक्टर, डॉक्टर, क्यों, क्यों? अरे रुक कर, अरे रुक जा भाई, चेक कर लेने दे मन्ने। न्यू कहा करे, सांस गई अर आस गई बाबू। बाबू, तू क्यों छोड़ के चला गया मन्ने अकेले ने? तू ए मन्ने भी अकेले ले जांदा बाबू। किसके भरोसे छोड़ गया? मेरे जीण का एक सहारा था, वो ही छोड़ के चला गया। मैं किसके भगवान मन्ने भी गेल्या डाले। इब कोए जीणा नहीं इस दुनिया में। जब माँ बाप आंख्यां आगे देखते देखते चले जा, अरे सुख शांति ते तो न्यू कहा करे अपना शरीर हर कोई पूरा करे, हर कोई अपना आखिरी सफर तय करया करे। पर यो देख, यो भुगत के अर तड़प के मरया रे, मैं क्यूकर जीऊं? बाजार तो बहुत बढ़िया है थारा। और मैं तो न्यू कहूँ, हफ्ता में दो तीन बार तो चलो। पर मुझे दूं मौका भी। है मौका भी, मैं करता कती फिकर कोन्या मन। डिम्पल, दो तीन बार क्यों, डेली चाल। हाँ, तो मैं तो डेली तैयार सूं। मैं तो छुट्टी भी बधा ली बे। ठीक करा। और के सै, इब तू आ गई ना, तो मैं भी घूम आया करूंगी, नहीं तो कदे कदे लेके जाया करदा मन्ने तो। देख डिम्पल के झूठ बोले। ठीक सै, घर आ गया, इब उतर लो, सारा सामान तो उतारना है। और के? अरे चल, बोलेगी, घर भी आ गयो के? सारा सामान ले लिए, कदे कुछ भूल जा गाड़ी में। ना। साली ते बस प्यारी हो सै कौन, जो रोवे तो उसने देने रो, तू जान ले, मन मान ली, और मांग ले, मन मांग ली, इब आया मेरे सबर कोन्या। मैं छोड़ूं कती कसर कोन्या। उससे पहला खत्म हो जा है। तो कही कोनी थी, दो ले ले। ना, ना, ये घर ना आ गए ना, और चीज ले आए हाँ, वे भी तो खानी है। और के? कोई कमी तो कोनी रही होगी? ना जीजा, और किमे कमी रह तेरी पसंद के दुआ के लाए हैं ना सूट। हाँ। और मन्ने बेरा है, तू पा रही फिराक फरूक सै, उसी ये दुकान में लेके गई थी। तड़के न्यू ना कह दी, जीजे कन गई थी, इस चीज की कमी राख दी। तो जीजा, गर्मी में तो इसे कपड़े अच्छे लागे, ढीले ढाले से। कोई बात कोनी। सही। और मैं तन्ने कहूँ, तू भी इसे पहरा कर। ये रोला सा क्यों हो रहा है? वो रोण लाग रहा। जल्दी आ। भाज, भाज, भाज। के करूं मैं? अरे, के बात होगी? अरे, के बात होगी? तू हांड, खूब हांड बाजार में। यो देख, जो एक एक सांस का मोहताज था, जा लिया इस दुनिया में तै। जा लिया? हाँ, जा लिया यो। इब पड़ जाएगी तेरे कालजे में सीलक। बस भाई रवि। इब कर लियो जो तुमने करना है। न्यू ना करे। आए बेबे, मैं न्यू कहूँ सूं, इब यो बूढ़ा मर गया, तो मन्ने तो फालतू दिन रहना पड़ेगा। काज तो करोगे थम? हाँ, क्यों नहीं? काज तो कराएंगे। भाई रवि। हर काज भी इसा करांगे, जमा धूम धड़ाका तै। अर लोहा धोहा किसे ने कोनी करया होगा। न्यू बेइज्जती कोनी करवावां, सारी रिश्तेदारियां ने बुलवावांगे। भाई, बाबू का तो साहस इतना ही था, लेकिन इब नै खर्चो जम्मा न्यू दिल खोल के लगाऊंगा। और के, कसर ना छोड़ियो, जो जो चीज पसंद थी ना बूढ़े ने, वे सारी बनवाइयो काज में। सारी बनवाऊंगा। और के? आ तू रवि भाई, देखिए, न्यू रुक्को पाटैगो बाबू काज में, काज तो काज ही करिए। अरे रवि, कच्चा मन ना कर, ठीक सै। इस उम्र में तो दुनिया से होके जाओ। यो के बताड़ा ही पेड़ लगावे रे, जाण जोगा तो होए रहा। अरे भाई, कोनी सै। बाबू यार दुख पाए करे कर दो, बीमार थो। यही तो हाँ, यही तो बात सै। माँ बाप की शांति खातर हर कोई दुआ करया करे, हर कोई न्यू चाह्या करे उसका आखिरी सफर सुखदाई होया करे। पर थारे जिसे बहू बेटा भगवान किसे दुश्मन ने भी ना देवे रे। क्यों? तमने जिंदे जी इसते पाणी का गिलास नहीं दिया, नाक चढ़ा के रोटी दी, अर इब तम इसका देसी घी का काज करोगे रे। रवि। अरे किमे गाम राम की शर्म कर लो। रवि, किसी बात करे यार, दवाई कोन दवाई, रोटी पाणी कोन दी, बूझी कोनी टेम पे। और की? काम तो सारे करे थे। बिना खाए की इतने दिन जी जा रहे, सेवा पाणी करया करते जी, तो इतना टेम काट दिया इनने। अब ठीक सै भाभी। किसी और चीज का। अब भाई। मैं इसकी मौत का तमाशा नहीं बनाना चाहता। गाम वाले आओगे, इसके आखिरी की तैयारी करो। तमने जो करया वो भी राम देखे, और इसने जो करया वो भी राम के लेखा चोखा है। भाई रवि, आखिरी तैयारी करो। फालतू दिमाग में कोन सोचे करी भाई, एक दिन इस घर में सबने जाणा होवे। सही कह रवि, जो आया सै वो जाओ भी गा, बता कोई ना बैठा रहो उरे। सांस है ने, उनने तो कोई मारणिया कोनी, और इसके इतने ही सांस थे। बाबू। रवि, भाई, न्यू कहने में के फायदा है? भाई, सपने में भी कोन्या दिखता। कदे न्यू सोची भी नहीं थी, अक बाबू न्यू एकदम साथ छोड़ के चला जाएगा। इस बात को किसने भी कोन पता है। रवि, दुख तो देख म्हारा भी हो रहा सै, म्हारा भी तो किमें लागे था वो। फिर तमी तो उस दिन का पंडा नहीं छोड़ रहे ने। हाँ भाई। ले और आगे पाछे बाबू, बाबू। भाभी। मरोड़े ने इतना घणा याद भी ना करया करे हैं। किसे ने न्यू कहा करे, लंगड़ा हो जा, लूला हो जा, अपने का सुख हो सै, अर कोढ़ी काणे नै ना समझे, उस माणस में तुक हो सै, अर माखी माच्छर की कोन्या कीमत, हर माणस में मरे का दुख हो सै। भाभी, भाई। माखी माच्छर कोनी था, कम तै कम घर का मुख्य सदस्य था यो। भाई रवि, अपने सागे कोई नई तो बनी कोनी। ठीक सै भाई, जो आया है, वे जाओ भी गा। अब माँ बाप अमर किसका रहे है भाई? के जाऊंगा भाई, मेरा तो कित्ते इस गाम राम में ना रहने जी करता, ना किमे खाने पीने का। जीजा, घर तै फोन आया था, भाई यार बूझे थे बेबे, उनने कद आणा है, बता दे के कहूँ। बता देंगे उनकी भी। बाकी रवि, दिन आला दिन बुलावांगे उनने तो। हाँ, दिन आला दिन बुलावांगे ने। और सारे रिश्तेदारां में फोन कर दो तामी, कोई भी नहीं छोड़ना सै ना। किसे ने कोन छाड़ां के भी बाबू, खर्चे इतना लगाऊंगा आपको। हाँ, न्यू कहंदे जावे, भाई काज तो काजे कर राख्या सै, बहुत खर्चा लगाया सै। रवि भाई, जम्मा ने देसी घी लगाऊंगा। बढ़िया है भाई, जो तमने करना करो। भाई, जे थारी आत्मा ने करके ये चैन मिले है, जे तमने न्यू लागे है कि तमने जो गलत करया, जे थारी आत्मा तमने माफ करे, करोगे भाई? भाई, गलत के करी है? राम राम जी। राम राम भाई, राम राम। आ जाओ, बैठो। जी, मैं तो बैंगलोर तै आया सूं। अच्छा, अच्छा। और आपके फादर साहब तै मिलना था, राजवीर जी तै। भाई, बैंगलोर में मतलब कित्ते के काम वाम करया करो? जी, मेरा तो खुद का बिजनेस है और खुद की मेरी फैक्ट्री है। अच्छा। तो जी आप लेट हो गए मिलण में। जो राजवीर जी है ना, वो बुड्ढा मर लिया। हैं? वो एक्सपायर हो गए जी। हाँ जी, वो है, उम्र हो रही थी किमे, और किमे बीमारी का शरीर हो रहा था जी। वो तो बस न्यू ला लो, गुजरे लिए जी 2-3 दिन पहले। अब बीमार तो कई साल तै रहण लाग गए जी वे। कई साल तै न्यू था जी, बस तबीयत दिन पर दिन, दिन पर दिन डाउन होती जा। दवाई पाणी भी हमें तो घणी दवाई। घणी है दवाई पाणी, दवाई जी। अलग अलग आराम में कोनी होया उनका तो। जिसने भी बताया ना भाई, उस डॉक्टर का धोरै ले जाओ, बढ़िया डॉक्टर सै। हमने नहीं छोड़ा कोई भी डॉक्टर दिखाणा में। कोई कमी नहीं छोड़ी हमने तो। फिर भगवान की मर्जी का आगे कौन के कर सके सै? आखिर में डॉक्टर ने भी कह दी थी भाई, सेवा करने में फायदा है। कि गोली दवाई तो लागी कोनी। ओहो, बड़ा जुल्म होया जी ये तो। आप मतलब क्यूकर मिलना चाहो उनते, कित्ते की आपकी जानकारी है? हाँ, वो जी, बताया जी आपने। क्यूकर मिलना चाहूँ हूँ। म्हारे ऊपर तो उनका बहुत बड़ा स्यान सै। स्यान? हाँ जी। जी, के बताऊं, कई साल पहला मेरे बाबू की किडनी खराब हो गई थी। अच्छा। और हमने लाख कोशिश करी थी, बड़ा तै बड़ा हॉस्पिटल छान मारा था। मेरे ख्याल धरती पर कोई भी इसी जगह नहीं छोड़ी होगी हमने, जिधर नहीं पूछी हो, तो कोई फायदा नहीं लगा। किसी ने किडनी नहीं दी, ना किते का हमने मिली। उन्होंने एक एक दिन ऑपरेशन की डेट जान लग रही थी। बाबू की तबीयत बिगड़न लग रही थी। हमारा कूख कूख कर आंसू चल रहा था। आखिरी में हमने दुखी होके अखबार में इश्तिहार कढ़वाया, अरे चाहे कोई लाख रुपये ले लो, 10 लाख ले लो, करोड़ ले लो, किडनी दे दो, किडनी दे दो। आखिरी में आ बाबू इतना भला माणस लिकड़या, यो आया अखबार में इश्तिहार देख के, इसने अपनी किडनी दे के तो मेरा बाप की जान बचाई। और हमने जो उसके रुपये दिए, उस रुपया तै इसने थारी पढ़ाई लिखाई का खर्चा ठाया और थाम इस काबिल बना दिए कि आज ऊंची पोस्ट पर नौकरी लाग रहे हैं। बहुत भला आदमी था, बहुत भला। देख ले चाचा, आपकी किडनी बेच के तेरी पढ़ाई करवाई, तेरी, और थम पूछ रहे। ठीक है भाई राहुल। हाँ। जब मामा बोलन बैठे थे, जब बाबू इतनी मेहनत ना करे, तो थम की नौकरी लाग जाओ। वाह भाभी, वाह, वाह। तेरी हिम्मत की तो तारीफ करनी पड़ेगी। आज जब तन्नै सच्चाई का बेरा लग गया, आज तन्नै एहसास होया कि यो बाप थारा पहला नहीं था। भाई रवि। के बाप अपने बेटा बेटी नै पालन खातर कोई दान बलिदान नहीं देंदा। के बात भाई, किसा के बात, मतलब? मतलब तो भाई, इननै वो हाल करया सै, अक जो दुश्मन किसे दुश्मन गेल्या भी ना करे। अरे मेरा बाप आखिरी में आखिरी सांस गिणता मर गया रे, आखिरी सांस। अर ये बाजार में उन्हें छोड़ के शॉपिंग करने चले गए। एक एक उसकी सांस टूटती जाण लाग रही थी अर मैं रोंदा बिलखदा रह गया। टाइम पे जब पहुंच जांदा तो के बेरा, भाई रवि। के बेरा आज यो पाले ना बिछदा। भाई, बहुत बड़ी गलती होगी। मेरे तै के गलती मानना है? भाई, मांगना। अरे, गलती माननी है तो उस भगवान तै मांग, नहीं तो माफ करण आला तो खैर जा ही लिया। इब तो के बेरा इसके करे की सजा तेरी औलाद तन्नै देवे। भाई। और जब तन्नै बेरा लागे आटे दाल का के मोल भाव सै। न्यू ना बोल रवि। इसा बोल ना बोला भाई। मैं नहीं, या तो एक कुदरत का नियम है, बुरे कर्म का बुरा नतीजा, जुल्म कमाणा ठीक नहीं। अरे घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाणा ठीक नहीं। जब उस ऊपर आले की लाठी पड़या करे ना, वा बेआवाज होया करे। मार पड़ेगी, दर्द भी नहीं होगा, पर तुम रोंदे बिलखदे रह जाओगे। रवि भाई, चुप हो जा। फिर भी मैं तेरा बड्डो भाई हूँ। बड़ा भाई है। किसी ना बोले यार। अरे के कहो चाचा, खर्चा इतना कर देंगे काज में धूमधाम तै। अरे बाप पे खर्चा कर दो तो आज वो आड़ै और अरे भाई। आड़ै पावै तेरा बाबू। जिंदा जी नै टूक नहीं, मरे पाछे काज करें। के दिखावटी आंसू जा रहा थारे, डूब के मर जाओ, और कुआ जोहड़ होता तो वो देख लो। हम तो कुछ कहने के लायक भी कोनी। कोई ना भाभी। क्यों कह सका? काज करेंगे। अरे जिंदे जी थामने उसकी कदर नहीं करी, तो बाप के रूप में थामने वो देवता माणस, अरे वो तिल तिल करके मर गया। अरे इस भाई ने उसकी जिसी उसी सेवा करी, अर थमने कुत्ता जिसी कदर नहीं करी उसकी। डूब के मरोगे। अरे नरक कुंड में भी जगह नहीं मिलेगी थमने, नरक कुंड में भी। भाई, तेरी बात सही है। अरे हम तो सोचां, अरे इसा बाप जो म्हारा होता। गलती होगी अपने तै बहुत बड़ी। माफी मांगां। मैं तो किमे करूं थी, वो करूं थी, थारा तो बाप था, ताम ही मन्ने समझा दे। भाई, जो भगवान ने मन्ने अच्छी लैन बता, और तो के बेरा। समझाई जी के तू मान गई। ओ भाई, जो होना था हो लिया। तू बड़ा भाई सै, इब या बाबू आली पाग पगड़ी तेरे बंधेगी। घर नै जिम्मेदारी तै संभालिए भाई। अरे तेरा छोटा भाई सै, तो बाळकां बरगा है। तो भाई रवि, तेरा बाबू तो गुजर गया, पर ये बड़ा भाई ने अपना बाप मान के इसकी कदर करिए, इज्जत करिए। अरे जो अंकल ने इतने सालां की इज्जत बनाई राखी सै, इसने भाई ने कायम राखियो। अरे भी मिलजुल के रहने की तरह कुछ नहीं बिगड़ेगा। म्हारी जिम्मेवारी निभाई, इसने तो साले की जिम्मेवारी निभाणी है, साले की। कोई ना भाई, अरे ये बिलाल इसने छाती के। एक के लाख के, ये तो गलती है भाई। जिंदगी में कदे भी तन्ने दुख नहीं होना चाहिए, कदे भी। ठीक सै भाई, जो थारे समझ आ गई ना, आज भी बड़ी बात है। ठीक है चाचा, ये तो समझ गया था। समझ गया। अरे बेबे, मैं भी थारे तै माफी मांगू हूँ। रोज चौथे दिन थारे घर में झोला ठा के आ जाया करती, न्यू देख्या ही कोनी अक रुपया क्यूकर पाणी की ज्यूं बहावै हो। अर जीजा, आगे तो मैं ना आऊं। न्यू है डिम्पल, तेरा घर है, खूब आ, पर न्यू कहा करें, साढू की अर साली की कोई रिश्तेदारी नहीं मानी गई। ठीक सै, आड़े तेरी अरे के साली का याराना रे साढू रिश्तेदार किसा, करा बीर की गेल्या आया, दादा का हकदार किसा। के रे साली सपटे, ये शॉपिंग पॉपिंग, अरे दो दिन के चोंचले हों सैं, या थारा ढूंढ तो उजाड़ेगी, अरे गेल आपका उजाड़ेगी। इसने भले लखण दो, आड़े इसने जो चीज देखी सै, आगले सिरे जाएगी, आपके सासू ससुरा गेल करेगी, फेर कड़े बड़ोगे। अरे यो तो ठीक सै रहे हो भाई, ठीक सै ना, थारे जेल में पां पिटवावे। हाँ, बस भाई। मानना सही बात है। सारी समझ में आ गई। अरे ठा के अपना झोला चली जा, क्यों इनका नाश करवाने बैठी सै आड़े बाला। ठीक सै भाई, थारा घर सै, जिस ढाल रहो रह लियो। ठीक है भाई रवि, टेंशन ना कर, मैं भाई ना कोई भी दुख को नहीं भाई। रवि। हाँ भाभी। माफ कर दे मन्ने भी। ना भाभी, मैं तो तेरे से छोटा। पढ़ावांगे, लिखावांगे, ब्याह भी करांगे थारा। बस भाभी। आज के बाद कोई ऐसी गलती नहीं होवे। देख, बाबू तो गया, उसने तो हम कड़ तै ल्या सकां। होगी जो होगी। कोई ना भाभी। आगे बड़े भाई, भाभी, माँ बाप बराबर ही हैं, जब कोई मानना तो। भाई। मन्ने तो आज थारे में वो ही रूप दिखे है, पर तम आगे बस, मैं तो तमने के सबने या ही कहूंगा, भाई, न्यू कहा करें, माँ बाप के मरे बाद आंसू टपका के के होगा, जिंदे जी ना टुकड़े दिए, इब काज करा के के होगा।